presented by Khushbu Music. डीजे अमित तिवारी जे अमित तिवारी जे अपहर कहिया तू बसैया बहरा से घरे देवो घर जाए के हो मन बड़ा कर चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो कहिया तू बसैया बहरा से घरे देवा घर जाए के हो मन बड़ा कर चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो डीजे अमित तिवारी जे अमित तिवारी जे अमित तिवारी जे अपहर बाय धर्मराज स्टूडियो बलवाहा सहरसा चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो उन्हें से ले आया तू हो कांवरिया साथ में गेरुआ रंग सरिया हो गौआ से पूरा लागल वाला हाइन जाता नगरिया हो जाता नगरिया हो उन्हें से ले आया तू हो कांवरिया साथ में गेरुआ रंग सरिया हो गौआ से पूरा लागल वाला हाइन जाता नगरिया हो इहे बात श्रद्धा तू पुराई दन हो इहे बात श्रद्धा तू पुराई दन हो चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो डीजे अमित तिवारी जे अमित तिवारी जे अमित तिवारी जे चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो महिमा महान बाटे जानत जहान बाटे केहू न खाली आवेला साचे जे मन से करे पूजा नवा जे मांगे उहे त पावेला जे मांगे उहे त पावेला हाँ हाँ महिमा महान बाटे जानत जहान बाटे कहू न खाली आवेला साचे जे मन से करे पूजा नवा जे मांगे उहे त पावेला पाठकों में समोहित के समझाई दन हो पाठकों में समोहित के समझाई दन हो पप्पू राजा के घुमाई दन हो ओह के दर्शन कराई दन हो पप्पू राजा के घुमाई दन हो ओह के दर्शन कराई दन हो कहिया तू बसैया बहरा से घरे देवा घर जाए के हो मन बारा कर चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो चल देवा घर घुमाई दन हो हमके दर्शन कराई दन हो धर्मराज
राज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहार सहरसा।